ए ताई, राम राम। ए राम राम तमन्ना, आजा बेटी। कर लिया के काम कुम? ए लाग रहे सां। आज क्यूकर गेड़ा मारा तमने म्हारे? बस जा रही थी घर ने घेर मां तै। ए बेटी, या भी प्रिया का जाबा सा, आज आई है, देख ले, गाल में कभी ना टपी। ए माँ, सौ काम हो जा सै। अर फिर वा तो ब्याहणी थी, ब्याह दी। इब कम तै कम ठीक सै ना, तमन्ना का पाछे अपना भी टाइम पास हो जाया करेगा। क्यों, दोपहर दोपहर आ जाएगी, जब ये भी तोड़ लेंगे ना, सिनारा भेज देवांगे प्रिया का। और के, आजा, बैठेगी, कोड़े खड़ी खड़ी बात करेगी वे। साच्ची बात बताऊं ताई, आण का राह तो थमने छोड्या ही कोन्या। बात मानी मेरी, कितनी कही मन्ने थारे तै। ए के मानां बेटी, उसकी ना मानां तो मर गे, न्यू कह दे माँ बाप कोनी, अर मन्ने तो अपनी बेटी करके पाली थी। अर फिर थमने तो बेरा है, माँ नै आज ती उसकी कोई भी बात कोना टाली है। अर फिर थमने तो बेरा है ना तमन्ना उसका, इब फौजी देख द्यां या कोई भी सरकारी नौकरी आला देख देते, अगली की खुशी जड़ै है उठै तो ब्याहवां, जित उसने सुख मिलेगा। वा बात तो ठीक सै बेबे, पर छोरा तो थमने देखणा ही था, उसने कह दी अर थमने मान ली। ए बेटी, छोरा उसने देख राख्या था, जिंदगी उसने गुजारणी सै, हमने नहीं। वा तो बालक सै, थमने माननी तो ना थी, थम तो बड़े थे। ए बेटी, आजकल छोरियां की ना माने तो मुश्किल। के बेरा मैं अपनी पसंद के छोरे के ब्याह दूं अर फिर लोग न्यू कहवैं, अक माँ बाप तो थे कोनी, अर इसने अपनी भतीजी ने धक्का मार दिया। तन्ने बेरा है प्रिया। मैंने रुपया सब कुछ ना होता, सुख देख्या जावे है, जठे बालक राजी हो उठे तो ब्याह करां। इब वा बात सै, हम धक्का पेली करते तो के भरोसा गलत कदम उठा जाए बालक, सौ बात सोचे। अर इब गलत हो जाएगा तो के कर लोगे थम? जिंदगी तो वो भी बर्बाद होनी है उसकी। न्यू ना कहवे। बात क्यों करे तमन्ना, तेरी भी तो ननद लागे है वा, न्यू बोलती के अच्छी लागे है? बेबे, ननद से बढ़ के तो मेरी भाण सै वा, पर खानदान, परिवार, सरकारी नौकरी आला, प्राइवेट करे है, के करे है, यो सब देखना चाहिए। मैं कितने बढ़िया बढ़िया रिश्ते लेके आई, एक की भी हाँ ना करी थमने। ए बेटी, काम सै किमे भी ना करो, पर उनकी मांग कोनी थी कुछ भी, 1 रुपया का रिश्ता लिया सै। अर छोरी राज करेगी। वो तो टेम में बतावेगा ताई, बाकी मैं तो नू दुआ करूँ हूँ, वो राज करे। कोई बात कोना जीजी, छोड़ो नी ये बात। थम बताओ, थम कद जाओगी गाम? जाओ कोना तीजां पे? और इब्बे तो कोनी जाऊँ, मेरी भाभी जा रही है, आओगी जब जाऊंगी, बिना भाभी के किसा पीहर। हाँ, सही बात। ले माँ, चाय बना लूँ दो दो घूंट। हाँ, तावली बना ल्या, तेरा भाई आओगा कोथली लेके इब तो। हाँ, हाँ, वो तो आवेगा। फिर उसका गेल चली जाइए। के खिंडांदे हैं, तोड़ दिया यो? हो गया, मैं क्या करूं? और लिए ये भी हाँ, ये भी बचा कुछ थम कर दियो इसका नाश। एक बात तो सै, मेरा मारना रखे, बात ध्यान में आई। क्या हो गया? कि अपने घर के मान खूब गए अपने दोनों का ब्याह खातर। अर मेरे घर के तो चलो मानने थे, तेरी बुआ मान गई एक बार में। मेरे घर के गए रिश्ता लेके और उनने रिश्ता स्वीकार कर लिया। बेरा है के, शुरू में घर तै बाहर पां काढ्या ना, बुआ ने जब कह दी थी, अक बेटी, किमे भी इसी उसी बात हो ना तो मेरे तै आके बता दिए, बस तुम्हारी नाक ना कटाइए। तो मन्ने भी तो उनकी लाज राखी है, और फिर मन्ने के गलत करया, बता दी घर क्यां तै, जच गया उनका तो कर दिया उनने। रिश्ता तो जचना ही था, क्योंकि एक तो मैं नौकरी लाग रहा हूँ, नौकरी ना लाग रहा होंदा, फिर भी तेरे घर के, तेरी बुआ अर भाई भाभी सोचे भी यार। या भी कोई बात कोना, वैसे भी मेरी बुआ ने हमेशा मेरी खुशी देखी है, जिस चीज में मैं राजी रही हूँ ना, वो ही काम करया है बुआ ने, तो बस फिर मना करण का तो सवाल ही पैदा ना होता। कोई ना, जो तेरी बुआ ने करया वो भी सही है। फिलहाल तो तू इस घर की सोच और इस घर ने अपना और राजी खुशी रह। बस राजी खुशी रह रही हूँ मैं, के किसी तै मैं कहूँ? हाँ, आई माँ भी कहो थी, न्यू बोले भाई बहू तै पूछ लिए किमे मंगाना हो, किमे लेना हो, घुमा फिरा ल्या। मखा माँ टाइम लगा जी, माँ आप चले जावांगे। माँ, माँ, के करो हुर बैठे? हैं? इब तो कोई काम भी कोनी, काटड़िया धोरै बैठे बिन बात की रो। देखियो कितना सुगल पेड़ा हो रहा है बारिश की वजह तै। बेटी, जी ने जगह ही कोनी, कित्ते न्यू हो रही है, जणो सारा सब किमे छोड़ छाड़ के किते इसी जगह लुक जा, किसे ने ना पावे, एकली है। साफ साफ नू कह दो ना कि प्रिया के बिना थारा जी ना लागता, थारा जी नू करे कि वा आ जाए अर थम मिल लो। माँ, इबे तो उसका ब्याह होया है, नई नई गई है अपना घर ने, कोई 10-15 दिन उसने रुकण दो, पाछे बुला लेवांगे। ए बेटी, मैं न्यू सोचो थी, मेरे छोरी कोनी, अर बिना बेटी की माँ ने क्यां की चिंता कोनी हो, पर जब तै प्रिया सासरे गई है ना, मन्ने इसी चिंता हो रही है, भगवान उसकी जिंदगी में कोई दुख ना ल्यावे। माँ, अगर उसे की जिंदगी में दुख देखणा होता आपां ने, तो उसकी मर्जी तै आपां ब्याह कोनी करते। और दूसरी बात, उसकी खुशी ना देखते। आपां ने नू देख्या, कड़े वा सुखी रहगी, कड़े उसकी खुशी है। अर वा बात सै माँ, बिन माँ बाप की बेटी थी, तमने तो पाल पड़ोस के उसते माँ का प्यार दिया है, अर मेरे तै जितना बण्या मन्ने भाभी का दिया है। मन्ने भी अपनी चालती में कुछ ऐसा ना करा जिसतै उसने बुरा लागे। बेटी, तन्ने तो वो कर दिया, कोई भाभी ना कर सके। आजकल सगी नणदियां का ना करे, अर तन्ने मेरी भतीजी का करया है। यो एहसान तेरा जिंदगी भर ना भूलूं मैं। माँ, उसने भतीजी भतीजी ना कह्या करो, वा थारी बेटी ए है। जिस तरियां गोद लियोड़ी छोरी छोरी हो जाया करे, उसे तरियां भाई की बेटी भी तो बेटी हो है ना। या बात तू समझे है ना बेटी, अक वा मेरी बेटी है, पर ऊपर आला तै के छुपावां। मैं न्यू कहूँ सूं, अक बचपन में उसके माँ बाप मर गए थे, इब उसने कोई दुख ना हो ना, तो जिंदगी सुख तै गुजर जाएगी। बस या ए सोच के और उसकी मनपसंद की जगह ब्याह करया है। उसने कोई भी दुख कोनी हो माँ, भगवान पर विश्वास रखो, और आपां ने भी उसके साथ कुछ गलत ना करा, ठीक सै? भगवान करे तेरे मुंह की कहणी बणा। बाकी बना नू जगह जगह बैठो ना, उदास मत हो ल्यो, हर उठे देखूं तुम आंसू टपकाण लाग जाओ। नू देखो अपणी देहल कुंवारी कोन्या रही। बेटी, मेरा जी ना लाग रहा उस बिना। कोई बात कोनी माँ, जी ना लाग रहा तो उसने बुला लेंगे, के बड़ी बात होगी। और फिर नू सोचो ना, एक बेटी गई, दूसरी तो घरां सै, मैं रही, मेरे तै बात कर लिया करो। प्रिया के गेल्या थम भागवत देखण जाया करते, मेरे गेल्या चल पड़या करो, के बात होगी? सही कहा बेटी, तन्ने तो मेरे सारे दुख भुला दिए। सामण में जागरण चाल रहे मंदिर में, सोहणा काम हो रहा। बात सी करनी थी, घरक्यां तै आड़े कर ली। माए! माए! बाबू! हाँ बेटा, के था? कहूँ तो के था, मंदिर में जाके थी? हाँ, जा आई। भजन होण लाग रहे, मैं तो सुनी ही। तो तन्ने बेरा कोनी सामण लाग रहा, सामण में तो। अरे कथा बच्चा सै रोज। पूरा तो कथा हो सै, फिर कई मंदिरां में है ना, भजन भी तो करे सै लुगाई। सामण लाग रहा है ना, कोई किस बड़ धर्म करे है, कोई किस बड़ धर्म करे है। अरे सही है। अरे ये भजन कीर्तन हो है ना, ये गांव की सुख शांति खातर होया करे। और रे। ये कथा गो है, अर नू कहे गुआनी चाहिए। मेरे तो मन में सै कि भाई कथा करवावां घर ना। बेटा करवावांगे, एक बार थोड़ा सा सै ना। वा ए बात मैं कहना चाहूँ था, एक बात सी करनी थी, जिब्बे बुलाए दोनों। हाँ बोल, के बात है, के बात करनी थी? मैं नू कहूँ था बाबू, आपां देखो बेबे तो ब्याह दी, वो अपणा पराए घर की होगी। तीन सदस्य थे, तीन तै चार हो गए, अब चार तै बाबू आगे पाँच भी, छह भी होंगे। ये तो होंगे ले। नू था कि इस नौकरी में कोनी पड़ता पड़दा, नौकरी तो ठीक सै पर कोनी बाबू, इब खर्चे बढ़ेंगे आगे आगे। फिर तू जो काम सै वो बता। हाँ। काम तो यो था, मैं काम बढ़ाने की सोचण लाग रहा हूँ। बढ़िया सै, काम बढ़ाओ तो अच्छी बात है तो। और? फिर करेगा के, बात बता। करण का तो के था, मैंने सोचो था एक फैक्ट्री ही लगा लूं और तो उसमें जरूरत तो रुपया ही पड़ा है सै माँ। तो रुपये क्यां खातर किसे पै उधारे ठाणे, एक मेरे यार दोस्त है। हाँ। वो सट्टे का काम करया करे। सट्टे का? हाँ, तो मैं भी नू सोचो था, मेरे पर रुपये पड़े हैं किमे, उनका सट्टा लगा दूं। बेटा, या बात तो मन्ने किमे जची कोनी। जचण आली बात बाबू, बेरा के है, मेरा खास मित्र सै, और वो तो करोड़पति हो रहा सट्टा में, और वो नू कह गारंटी ले है, अगर रुपये डबल तेरे 100%, ले भाई का थोड़ी ना खाण दूंगा मैं किसे ने। बेटा, ये जुए सट्टे सै ना, इनमें किम्मी गारंटी कोनी, कोई अपना कोनी। मन्ने तो कोई करोड़पति होंदा लाग्या कोनी। ये जितने सट्टे जुए खेल रहे सै ना, बस सारे नुए चले जाएं। ओहो, छोरा एक बार कोशिश करना चाहवा है तो कर लेण दे, जब अगला गारंटी लेण लाग रहा। गारंटी ले सै। और फिर दूसरी बात, किसे पर ब्याज ना रुपया ठा के ल्यावांगे, काम शुरू करांगे, वो लांडा तीन करेगा, ब्याज ब्याज भरना पड़ेगा लोगां का। ब्याज भी ना पट्टा रे। हाँ। इतनी रकम हो जाएगी। बेटा, ब्याज वाली तो बात ठीक सै, फिर या बात कोन जची, किमी और किमी रास्ता कोनी के? रास्ते तो घणे हैं। अगला छोटा रास्ते पर तो अच्छा पैसा देवांता हो। बढ़िया, मैं कहूं सूं रातों रात अमीर। बस तो फिर एक बार करा है तो कर लेण दे। पर बेटा, एक बात सै, देख, उस तै न्यू कह दिए, न्यू कह भाई, थोड़ा ध्यान तै। माँ, कहने की जरूरत है कोनी। ना तो फिर देख ले। भाई, देख ल्यो, बाकी नू सै, नू कहा करे, बिना मेहनत की कमाई हो सै ना, उसका इसा ए सांग होया करे। मेहनत की के फिर मेहनत ना करेगा। किसे का गला थोड़ी ना काट के ल्यावां। तो मेहनत करेगा, इब तो वा नू कह सै ना सट्टा ला के ल्याऊंगा, बेरा को नंबर आवे ना आवे, इसा ए काम सै भाई मेरा तो। तेरा बाबू तो है ना भाई, पहला गाम ना बस्या, पहला मंगते फिर जा है। वो इसका तो यो हाल है। अरे जब छोरा गारंटी देण लाग रहा है, तो एक देख लेण दे। अर बेटा देख, जिम्मेवार तू होगा अपने काम का, देख। ए स्याणी, थारी दोनों ही सलाह सै ना, तो भाई कर ल्यो। मैं तो देख, बाकी मेरे तो मन में सै कोनी, बाकी ऊंच नीच होगी ना तो भाई तम जाणो और तेरा काम जाणे। फिर ल्या के दे दे इतना रुपया, यो तो टाल कर देगा। तू न्यू तो सोच, अक अपने बालक ने बूझ ली, इसे इसे भी हैं जो बिना बूझे यो खेल रच ज्या हैं। अरे तो या बात तो इसकी स्याणी समझूं सूं मैं, और ल्याण की कह सै तो ब्याज ने ठा ल्या दूंगा मैं, और के करूं बता। ना, ना बाबू, मैं थारे सर पे बोझ कोनी गेरना चाहता। तड़के ने ब्याज आले चक्कर भी काट्या करे, अर खुद का काम का इसा है, साल में चाले, 2 साल में चाले। इसने यो पंचायत में बैठने लग रहा है, इसने ज्ञान कोनी इस बात का, हैं? ज्ञान सो जिद्दे कहूँ सूं स्याणी, अक संभल के काम करना चाहिए, संभल के चालना चाहिए आदमी ने। एक बात बताऊं, एक पैड़ी पे पां धरे ना और फिर 10वीं पैड़ी पे चल्या जा ना, वो कदे पड़ भी जा करे सै, और एक एक पैड़ी आदमी चढ़े ना, तो ऊपर ताईं पहुंच जाया करे। मैं तो या बात बताऊं सूं। भाई, इस धोरै कितनी लंबी रामायण करवा ले, ठीक है, इसने ना ए ना करनी है। Our new कहा करे, जिस काम में पहले ना लाग जा ना, वो काम पूर्ण भी नहीं होया करता। तो तू छींक माखी लागण तै पहले अपना जो करे है ना, वो कर दे। हाँ, ठीक सै, मैं कर लूंगा बात। और के? टेंशन ना लो तम। अरे बाबू, सही है, अपना घर का घर का, मालिक मालिक, और दूसरे के एक दिन न्यू है रे। न्यू तो बढ़िया सै, घर का काम तो देख कर ले तू, इसमें होड़ के सै। अच्छा। बाकी भाई देख लिए तेरे हिसाब ते, मैं तो के बताऊं। देख रखे सै इसने अपना हिसाब। देखूं सूं, देखा करूं उससे बात। बात सुन, यो कौन सा परमानेंट खेल रहा सै? एक बन्यो है, दो पैसे हाथ में आ जाएंगे, इसका काम चल जाएगा। इब स्याणा, तू कहता सै, अब मैं ब्याज पे ले दूंगा, टाइट फोड़ देगा। बात तो स्याणी तेरी भी ठीक सै, ब्याज और घोड़ा जाण कोन दे क्यां नै भी, यो तो दिन और रात लग ही जा सै। चल ठीक सै, मैं तो मखा के बेरा किस तरियां रुक्के मारै था। अरे तो काम तो था यो, के छोटा काम सै। अरे देख, आप ही तो नुए चाहवां यो कामयाब हो जा, और सुखी रहे, आप ही ने भी सुख हो जाएगा। माँ बाप सारे न्यू चाहा करे स्याणा, और साथ देना चाहिए बालक का। अरे साथ ए दूं मैं, कद नाटूं मैं, तो थोड़ा समझाऊं था। अच्छा, ये बैठ जा बैठक में, खाट ना माड़ी ही लुढ़का दिए, उल्टी कर दिए। लुढ़का दिए के, बूंदाबांदी आने वाली है, भीतर घाल दे तो एक बार। और के, भीतरे घाल लूंगा, लिया। न्यू तो काम ना चाले, कब तक सुनती रहूंगी मैं? माँ ते ही बात करनी पड़ेगी। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै के? हाँ, ठीक ठाक। तू अपनी सुणा। बस मैं भी ठीक सूं। हाँ ए पूनम। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, अक किसे ने सांसरा गई, जबकि मैं कही तो नहीं बेटी तिल तागे बाबत। माँ, तिल तागा की तो कहीं ना ना कही, पर टूम ठेकरी की तो कहवै ही है। सब न्यू कहवै है कि इसका कि कोई और भाई थोड़ी ना था, एक ए भाई था, और किम्मे ना दिया देख। हाँ बेटी, ये टूम ठेकरियां का तो न्यू है, तन्ने भी बेरा है, इसा तो ठाडा ब्योंत कोन्या है। म्हारे भी मन में थी, फिर के करां बेटी, पंजे कोन्या पसरे ना ते। इन चीजां ते इनने कोई मतलब कोन्या, ना तो थमने ब्याह में किमे दिया, अर दिया के, इनने मांग्या ही कोन्या किमे भी, ना किमे छूछक में दिया। पर इब तो थारा हक बणे था, थमने खुद ते भी सोचनी चाहिए थी। बेबे, हक तै बेरा ना के के बणे है, जाहिर का हाथ ना पसरता। अर करूंगी मैं तेरे बाबू तै बात, देखां करवावैगा तो एक आधी हल्की माड़ी टूम। इब न्यू है ना, संदीप का भी तो काम इसा चल रहा है, वो एक तनख्वाह है बेबे, उसमें वाए बात सै, चाहे तो खुद खा ल्यो और चाहे बचा ल्यो। माँ, वा बात तो मन्ने बेरा है, पर तन्ने बेरा कोन्या गाँव का माहौल किसा है, बीरबानी ताने मारे है उरे। चल कोई बात कोन्या बेटी, थोड़ा टेम दे मन्ने, अर मैं जरूर करूंगी क्यूकर न क्यूकर, हैं? हाँ, करियो थम बाबू से बात। हाँ, करूंगी मैं तेरे बाबू तै बात, अर घणी चिंता ना करिए। ना, ना। अर कोई बात कोन्या, लुगाई पताई तो न्यू कही भी जाया करे। पर अच्छा, न्यू है बेबे, तेरी सासू थोड़ी हड़खाई है, हैं? सासू भी के करे मेरा माँ, तन्ने बेरा है ना, जब पड़ोसन कहवे है तो फिर, अर ल्या भी रही है पड़ोसियां के, सारी बहू लेकर आ रही है। और थमने बेरा जब खुद नै सुणनी पड़ै तो फेर के करै सासू भी। ना ठीक सै बेटी, तेरी बात जायज है। अर फेर हमनै भी तो अपणी नणदां तै दे राख्या है माँ। भाण, देण नै तो बेटी नै चाहे कितना ए दे द्यो अर कितना ए ना द्यो, वो तो अपणा अपणा हिसाब किताब हो है, किसे का हाथ नरम हो है, किसे का गरम हो है। तो माँ, ये तो चालती ए रहै हैं। एक बात बता, थारे बटेऊ की एक गुट्ठी करवा देते अर मेरी पाजेब करवा देते, उसमें के थम। चल कोई ना, तो मैं करूँ हूँ तेरे बाबू तै बात, लेकिन हाँ। हल्की माड़ी देखांगे बेबे। ठीक सै माँ, कर लियो। अच्छा नू बता, भाभी सेवा पाणी तो बढ़िया करती होगी? बेबे, इब ती तो ठीक ठाक सै। चल ठीक। और बाकी आगे टेम सराइए है। ना, इब तक ठीक ठाक है तो आगे भी दाव ही रहेगी। चल ठीक सै लाडो। ठीक सै माँ। अच्छी तो सोहनी है, चमकै घणी है लेकिन। मनदीप। हाँ भाई। कड़ै चाल्या? मैं तेरे धोरै आया था भाई। अरे कुछ ना है, बच्चे नै संभालण आ गया था। अरे वो तो ठीक सै, मन्नै कहूँ था, के रहा फिर वो रपी दे दे ल्या, नंबर आ गया होगा मेरा, जो मन्नै रपी लगाए थे जिस पै। अच्छा, वो नंबर के जो कल आया था, वो तो पास ना होया भाई। के कहण लाग रहा भाई, पास कोनी होया का मतलब? नंबर तो तन्नै लगवाया था दाऊ देखभाल के, यार तन्नै तो नू भी गारंटी ली थी के भाई चिंता ना करे, मैं आज तो ही कोनी हारण दिया कोई। भाई, गारंटी किसी चीज की रही है? गारंटी तो अपनी ए कोनी यार, नंबर ऊपर नीचे हो गया बस, ठीक है। आणा तो वो था फिर, लेकिन 76 पर लाया था, 77 आ गया भाई। देख, इसमें मेरी क्या गलती है? भाई, मन्नै तो इतना रुपया लगा दिया यार भाई, तै के कहण लाग रहा है? मैं तो मेरे घर के तै के जवाब दूंगा अर के नहीं? मैं तो चोट में आके कही थी कि मेरा यार दोस्त है मनदीप, तो और वो एक काम कर तू, आज 55 आण की वा है, तो 55 पर ला दे आज। भाई, 55 आण पर जगह मेरे 55 रुपये भी कोनी, क्या पे लगा दूं मैं? भाई देख, मैं तो तन्नै नंबर दे सकूं हूँ, लाण की तेरी वा है, लगवा दूं मैं तेरे नंबर, देख। लगवा तो देगा भाई, फिर मैं कितने तो रपिये भी करूं, रपिये कोनी मेरे धोरै, मैं तो न्यू हो रही हूँ, मैं घर के जवाब कड़ तै दूं। अर देख भाई, मन्नै जिंदगी में कोनी खेला था यो सट्टा सट्टा, तन्नै कही कि भाई इसमें कसूता रपिया जी मन्नै लगाया, अर तै न्यू कहा कि नंबर कोनी आया भाई। भाई, नंबर का ऐसा है, ये कदे पास हो जाए, कदे कोनी होए। मन्नै तो बाकी पूरी वा थी कोशिश तेरा पास करवाऊं, लेकिन ना होया भाई यो। मनदीप, सही है भाई, तन्नै भी ठीक बे के जूत मार दिया मुंह के ऊपर। अर मैं तन्नै कहूँ, लालच करणिया न्यू मरया करै। बहुत बहुत धन्यवाद भाई तेरा। कोई ना भाई, जितनी कोशिश होगी, नंबर कोई बढ़िया होगा तो बता दूंगा, रुपया बस भाई। फोन कर दिए। बता दी मन्नै तो नंबर, मेरी मेहनत की जमा पूंजी थी, वा सारी तो मन्नै एक बार में लगा दी। ठीक है। के बात, टेंशन में किस तरह बैठे हो? रोटी भी ना खाई? थारे तै बात करूं मैं। टेंशन में के, किमे काम करण की सोची थी, सारे रुपया डूब गया। अच्छा, फिर किते पाणी पुणी में तो बह के गए कोनी होंगे? थारे पे गलती हुई है किमे न किमे, कित नुकसान कर दिया पीसा का? तन्नै तो कह दी कि पाणी में तो ना बह के गए। कोई काम शुरू करण की सोची थी कि मैं मेरा बिजनेस बढ़ा लूं, अर किसे की बातां में आके और रुपया लगा दिया मन्नै। तो के बात, बालक तो थे कोन थम जो किसे की बातां में आ गए, सारी समझ थी थारे में। फिर? क्यों आए फिर किसे की बातां में? समझ तो थी, पर एक समझ या भी थी कि मैं मेरा काम शुरू करूं, आगे जाके भाई मेरा बालक टिक्कर भी होंगे, उनका नहीं सोचा था। पर तन्नै तो ऐसा लगा मैं पागल था। इतने आगे तक की सोचनी है ना, किसे की बातां में ना आया करे, सिर्फ अपने काम पे ध्यान दिया करे। और वो भी, चलो, जो नुकसान हो गया वो तो हो गया, इसका समाधान भूखा रहना या न्यू टेंशन में रहना तो सै कोन्या। अपना कोई प्राइवेट काम शुरू कर ल्यो, फिर जोड़ लियो 12-6 महीने में, 2 साल में फिर शुरू कर लियो काम। अच्छा, तन्नै तो कह दी कि कोई प्राइवेट फेर नौकरी कर लो, फेर रुपया जोड़ू, रुपया ही जोड़ लिया, क्योंकि 70 ढाल के खर्चे नए बढ़ गए। मैं तो तेरे तै एक बात कहूँ बस। बताओ। बात या है कि तेरे घर क्यां नै कह दे कि मैं रुपया की साथ देंगे थोड़े घणे। पागल हो रहे हो के तम? कौन से घर के? मेरे कौन से घर के हैं? तेरे कौन से घर के? तेरा भाई रहे, तेरा भाभी रहे, तेरी बुआ रही। देखो, मन्नै उन खातर या बात कहनी तो नहीं चाहिए, पर मैं या बात थारे तै जरूर कहूंगी कि वे मेरे घर के कोन्या, वे रिश्तेदार हैं, और रिश्तेदार रिश्तेदार ही रहेंगे। हाँ, शुरू तै उननै मैं पाली परोसी हूँ, मेरी खुशी देखी है हमेशा, उननै मैं अपनी मर्जी तै ब्याह दी थ्या दी, यो कम एहसान कोनी उनका। अर इब जब रपिये मांगूंगी तो सब तै बड़ी बेइज्जती तो थारी इसमें। दूसरी मन्नै खुद नै शर्म आवै है, जब मेरे माँ बाप हो तो भी उनके कानां में काढ दूं। माँ बाप तो बेटी कान लड़ जा करें, देख्या करें, कौन भाई भाभी लड़ जाएंगे, और वे भी सगे कोन्या। एक बात बता, जिसने तेरा ब्याह कर दिया, सारे काम कर दिए, अर इब उन्नै तू न्यू कह तेरे घर के कोनी। तो उननै मैं मेरी मर्जी तै इस खातर ना ब्याही थी अक काल नै उन्हें के दरवाजे पर खड़ी होके न्यू कहूंगी, मेरे तै रपिये दो। रपिये इब तो ल्याणे पड़ेंगे अर कहणी पड़ेगी, ठीक है? ब्याह में है ना, उननै तोला भी कोनी दे राख्या यार, ना कोई रपिया धेली दे राखी। कमाल की बात करो। हाँ। ब्याह मेरे खातर करया था, रुपया खातर करया था थमने? ब्याह करा था तेरी खातर, पर किमे तो हाथ पल्लै धरया करै, के खाली डिगा दे। के बात? मान लो डूबे पड़े थे। मैं कह रही, मान लो जब वे लाख 2 लाख दे भी देते, क्या कर लेते उन तै थम? चाहे मैं उनकै आग लगांदा, पर किमे तो हाथ पल्लै धर दे। कोनी धरया तो सुक्की डिग। कोनी धरया, तेज और बोलै स्यामी। जान तै मार दे। हाथ बताऊं किस तरह ठा दिया? मुंह पर थोड़ी भी शर्म कोना। शर्म उतर गई इब, इब उतर गई। जो तेरी जुबान तर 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 चाली है ना, इब शर्म ना रही मेरै। अरे रुपया की कहनी पड़ेगी, ल्याणे पड़ेंगे, सीधी बात यह है। टेंशन में हो, पर इसका मतलब यो कोनी थारा दिमाग के डिग लिया, जो जी करे करोगे। तेरै समझ में कोनी आंदी, मेरा जो जी करेगा वो मैं भी सच्चाई में करूंगा। अरे रुपया की कह उननै, फोन मिला, तू जा, चाहे जान तै मार दो, पर मैं उन तै कोन कहूं एक को। लुगाई का समझ में कोनी आंदी, मैं पागल हूँ, भौंकण लाग रहा हूँ, हर सड़क पर बैठ के थम। हाँ। अरे न्यू शर्म कोना, के करण लाग रहा हूँ, के कहण लाग रहा हूँ। मन्नै एक के बात कही है, उस पर फोकस कर। मेरी बात सुनो, मेरे तो सगी पीहरिये भी कोन्या, थारी भाण के सासराले भी है सगी, और थारी माँ के पीहर भी है, उन पर मंगवा लो। तेरै शर्म तो कोनी होगी, मैं मेरी भाण के तै रपिये मंगाऊंगा? तेरे घर तै आणे चाहिए, ना मेरे माम्या के तै आवै, ना मेरी भाण के घर तै आवै, तेरे घर तै आणे चाहिए। मेरा घर होंदा ना तो आ जाते, पर मेरा खुद का घर ए कोन्या, कित तै ल्या दूंगी? तेरै सारी चीज है और सारी चीज अड़ै आणी चाहिए। जो मेरे कान तै सपने देख रहे हो ना, वे छोड़ दो और भूल जाओ। वो तो मैं भुला दूंगा। रिया, हाँ। के बात? ठाडू ठाडू बोल रहे थे, के बात होगी बेटी? कुछ ना माँ, न्यू कह तेरे घर तै रपिये ल्या के दे। मन्नै जो काम खातर रपिये लिए थे, वे डूब गए। एक बात बताऊँ माँ, माँ बाबू हों मैं, सागे भाई भाभी हों, तो भी उनके कानां में का काढ दूँ। हालांकि उनका भी दिन दिहाड़ जी दुखी पावैगा, पर फिर भी खुद के माँ बाप तै तो कह दे बेटी। इन तै के कह दूँ माँ, ये तो रिश्तेदार हैं, न्यू लगा लो थम। सही कहे बेटी, देख, किते न किते छोरे की बात भी गलत कोन्या। हमने ब्याह में भी किमे ना मांग्या। अर इब सब तै न्यू कहण लाग गए, अक तम कुछ भी ना लिया, तमने कुछ भी कोन्या वो करया ब्याह में, ना बहू किमे ल्याई, हैं। हमने तो इसा लागे है जल्दबाजी में घणा बड्डा फैसला लेगे। और फिर रही बात ल्याण की, तो बेटी, एकदम तै क्यों, अपना सह सज करके अपना सारा सामान लिया। हम के न्यू कहा, तू एकदम तै जाके बोझ गेर उन पर। और पैसा की तो ना थोड़ा हा तगाजा ज्यादा कर रहा है। अक इसने अपना काम शुरू करना है, काम तो तेरा ही शुरू होगा, तेरा खसम कमावैगा तो तेरे काम आओगे। और हमने के बेटी छाती पे धर के ले जाना है। माँ, के सामान ल्याऊं सहज सहज करके? मन्नै तो इस घर में किसी चीज की कमी ना महसूस होती, सारी चीजां की पूर्ति है। और माँ, मैं इब उन्हें कह भी कोन सकती। आप न्यू देखो ना, मन्नै अपनी मर्जी तै ब्याह करया है, और फिर इब उन्नै मैं न्यू कहूंगी, मेरे दुख है या तकलीफ है, यो दो वो करो, तो वे के सोचेंगे? अक इस तै बढ़िया तो तू म्हारी मर्जी तै ब्याह कर लेती, कम तै कम ये दिन तो ना देखने पड़ते। फिर के बात होगी बेटी? तू न्यू देखै ना, उननै छोरा मिल गया ढूंढा ढूंढाया, उननै कोशिश ना करनी पड़ी, और फिर ब्याह तो उननै करना ही था, और किते करै हैं, जब नहीं देवै हैं। माँ, वो तो ब्याह में दे देवै, तसल्ली हो जा, सबर हो जा उस चीज का। इब मांगती भुंडी लागूंगी, या बात सोचो तम। और रही बात छोरा ढूंढण की, तो उननै मेरे खातर छोरा ढूंढण नै जूती तुड़ाई कोन करनी थी। घणे बढ़िया बढ़िया रिश्ते आवें थे, घणे बड्डे बड्डे घर तै, पर मन्नै तो करवाणा ही ना था। तो इसका मतलब तू इस घर तै दुखी हो रही है? माँ, मैं या बात कोन कहती, मैं सिर्फ थारी बात का जवाब दिया है। एक बात बता प्रिया, जब तेरे खातर इतने रिश्ते पड़े थे, तो इब तू रोवै है इस बात नै? माँ, मैं रोंदी कोन्या, मैंने सिर्फ आपकी बात का जवाब दिया, जो आप कहण लाग रहे। 16-17 साल की करी है ना, तो वह सामान भी दे देंगे। जो उनके कानां घालैगी तो इब घर तै बात बनाई जाएगी। तो माँ, इब किस मुंह तै मांग ल्यूं? अगर बालक चिलक होगा, उसके भाई न्यू है किमे करांगे छोटा मोटा प्रोग्राम फंक्शन, तो कह दूंगी। वह बाद की बात सै, फिलहाल का देख तू, इब संदीप नै जरूरत पड़ रही है ना, तो इब कानां घाल दे, किमे ना होता, ठीक है? ना छोड़ माँ, लुगाई ना। मैं कोनी कह सकती। क्या ना कह सकती बाणे? माँ, मन्नै शर्म आवै बस। सब नै आया करै शर्म में। ये मन्ने कोई ल्याण की कहवै ना तो मन्ने भी शर्म आवै है, पर के करा दे, अपने खसम खातर हाथ पाँव मारने पड़या करें। तो कोई ना या कोई शर्म की बात कोनी होती। थारा भी तो बेटा है, और कल नै कमाओगा तो कमाई थारे हाथ में धरेगा, मेरे हाथ में ना धरे। तो इसका मतलब तू कोन्या ले आवै? ना माँ, मैं कोनी कहूँ। मैं तो न्यू कहूँ हूँ, अगर राजी राजी ले आवेगी तो फायदे में रहेगी। कोई बात ना माँ, दो चार थप्पड़ तो खा लिए, इस बात तो जान तै मार सकै थारा बेटा, और तो कुछ ना कर सकता। मतलब माननी कोन्या, जिद पर रहना है, या चाह तो फिर भी बन जाएगी, पैसा के बारे में सोच ले। और तू ना जानती संदीप नै, मैं अच्छी तरियां जानू हूँ। वो जितना सूधा है ना, इसा उत भी है, पाछै न्यू ना कहिए, माँ मेरे आगे कितना जिक्रा करया था। कर ले जो तन्नै करणा है। किसी माँ है या, कोई तो बेटा बहुआं के बीच में लड़ाई झगड़े हों तो उन्हें शांत करण की सोचे, अर या उन लड़ाइयां नै बढ़ाण की सोच रही है। नू नी अपने बेटे नै समझावे, उस तै कह। अरे दीपक। हाँ माँ। अरे बिना कहे तेरे किमे याद कोनी आवे? ए माँ, मन्ने के बेरा तेरे मन में के बात आ रही है, अर के याद करनी सै मन्ने? मेरे तो काम काम की बात याद रहे माँ, ये काम धंधा में इसे फंसे रवां हाँ, समझ में कोनी आवे के काम पहला करना है अर के पाछे करना सै। बेटा, कई काम ऐसे हो हैं जो पहले करण आले हों, वे भी पाछे करे, अर फिर आपका सो आपका और बिगाना लोग भाई। माँ, कहना के चाहो है, सीधी सीधी कह। सीधी सीधी के कहूँ, जे प्रिया तेरी सगी भाण होंदी, तो इब नै तू कई चक्कर काट ले, अर तू एक बार भी ना गया, उसनै लेण गया अर ना फेटण गया, उसनै तू लेण गया अर ना फेटण गया। माँ, कसूती बात कही तन्नै। सही कहूँ बेटा। मन्नै कदे अपने ऊपर पराई कोनी समझी प्रिया, अपनी समझी सै। अर मामा की सै मेरी, पर मेरी भाण तै बढ़ के सै मेरी वा। जिब्बे कहूँ हूँ बेटा, अपणियां नै तो लठफंसी में सब ल्यावे हैं अर सब लेणा देणा करें हैं। हे माँ, उठै वा खुश सै, ठीक सै, अर इस मारी कोन लेण देण में तो, अर वा कह देगी तो भाज के ले आऊंगा, अर के दिक्कत आवे? अर नू तो आरजू रोज दिन बात करे उसतै माँ। भाई, इब सामण लाग रहा है, अर सब छोरी कोथलियां की बाट देखे, तो न्यू कर, मैं उस बहू नै कह दूंगी, साड़ी सूड़ी काढ देगी, और सामान मन्नै ल्या के धर राख्या है, तू आज ए चल्या जा, कोथली दे आ, फेट आइए बेबे। हाय माँ, नू कह दे ना, भाई जाके कोथली दे आ, तै भी कदे बात नू ना घुमाओ, कदे नू ना घुमाण लाग रही है, सीधी सीधी नू ना कहंदी, भाई कोथली दे के आणी तन्नै। मैं कहना ना चाहूँ थी बेटा, पर थम कुआरे सो, दाऊ अपना भाई भाभी का फर्ज निभाओ थे, पर मन्नै न्यू लागे किते न किते तो थारे भूली लग गए है। माँ, गलती हो भी जाया करे, अर तै बड्डी सै, तै समझा भी सके है, बता भी सके मन्नै। पर मैं याद दुआण तो लाग रही हूँ बेटा। ठीक सै, तो इब चले जावांगे अर जाके दाऊ कोथली भी दे आवांगे। अर कहण दियो, आरजू नै भी गेली ले जा। दोनों धोरै बैठ के भाण भाई बतलाओ ना, इतना न्यारा सुख हो सै भाई का। या बात तो ठीक कहे माँ, प्रिया तै बात करी कई दिन होगे, अर मैं उसतै कह दूँ। मन्नै कहूँ थी वा माटी ल्या दे थोड़ी सी, इन्हें लीप दूंगी, को दिन चाल जाएगा यो। अरे चाल तो जागा, इब चौमासा हो रहा सै, चूल्हा में के आँच बळे सै, गैस पे कर लिया कर। तो आँच ना बालती, इसने साफ करके ना इन्हें लीप दूं, तसला मूधा मार दूंगी ना, यो दूना पाट जाएगा बारिश में। ठीक सै, तो तड़कै ल्या के दूंगा तन्नै माटी भी। और के, ये संभाल ले, मैं तरेड़ पाट आई। अरे राम राम भाई, राम राम। ठीक सो? हाँ, ठीक ठाक, बैठ जा। हाँ, राम राम बेटा, राम राम, आजा, बैठ। हाँ, राजी सां हम तो। राजी हाँ भाई, हम सुना। तमने खूब राजी करे हैं। अरे के बात होगी, बैठ जा, बीच में बैठ जा। आजा, आजा, उरै आजा। तमने तो पात्या बैठा दिया हम। और ठीक करया। ले, हम तो तमने बीच में बैठा कर रखांगे। मौसी, इस तरह क्यूकर बोलो सो? हाँ। अरे पांदे बैठा, थारे तो सिराणे बैठाए हो हमने तो। तमने तो खूब सिराणा बैठाए बेटा, जिसी जात म्हारी मारी ना, इसी और किसे की ना मारी हो। मौसी, जात आली किसी बात कर रहे हो? हमने कौन सी जात तार दी? बढ़िया तरीके तै ब्याह करया हमने तो। अरे के कहण लाग रही है तू? अब देखो। मेहमान सै यो। हैं, घर नै मेहमान आवड़े की बता किम इज्जत तारया करे के? छोरी कोथली लेके आया सूं, सारा सामान लेके आया सूं। टेंशन ना। भाई, के बात है? माँ, उनने मैं घर ते तार दी। क्यों? घर ते? क्या तेरे? के बात है? इनकी वजह ते बाबू। म्हारी वजह ते? ये अपनी बाण ते किमी देते, तो वा म्हारे ते किमी देती। अरे माँ, नू बता, ना थमने ब्याह में किमे दिया, ना जापा में दिया। अरे, यो तो भाई का ब्याह में भी किमे ना दिया माँ। कितनी सुणूं मैं, लास्ट में तंग आके मेरी सासू ने घर ते काढ दी। अक जा, जब तक किमे लेके ना आवे ना, इस घर में ना बड़ जाइए। ए म्हारा आप कोन्या, बता, मन्ने दुनिया के ताने सुनने पड़ रहे हैं, हैं? अरे इन चल ठीक सै, छोरी ने अपनी पसंद तै ब्याह कर लिया, फिर भी नाट्या करें ससुराल आले, किम्मे ना दियो। इसका यो मतलब थोड़ी ना हो है कि भाई कतिए कंगाल करके भेज दे। ए भाई, थारा जमा ही धरती मां टिक रहा है के? भाई, इसी कौन सी बात होगी? तो कौन सी करी है जब? तेरे तै देण लेण का काम तो तेरे माँ बाप करेंगे, हम थोड़ी करांगे तेरा भी। अरे, एक बात बता, जापे में आवे छोरी, टूम छल्ली ले जा, ब्याह में आवे बहू, टूम छल्ली दे। म्हारा तो भाई रिवाज सै, थारा ना होगी। माँ, माँ, मेरा तो भाई आया है अर थम न्यू जात लेण लाग रहे हो, कम तै कम चा पाणी की तो बूझ लो। के चा प्या द्यां, हैं? चा पीण के काम कर रहा है यो? इन्हें ब्याह पाछा आज शक्ल दिखा दी, लेके आई झोल बिझंडी ने ठा के आ गया यो। इसने माड़ी बहुत भी न्यू सोची, अक बाहण के इतने दिन मैं जा सूं, माड़ा हाथ इसा तो ले जा, अक देखण में भी सुथरा लागे। अरे पहली बार आया है तेरे घरां। तो के ट्रक भर के ल्यावां? स्याणी, कोई बात कोनी, आया सै। अरे घर ना उड़े मेहमान नै चा पाणी तो प्याया करें सैं, कोई बात कोनी। के बात करण लाग रही सै? मौसी, देखो, म्हारे पै जो बनेगा ना, वो करांगे, टेंशन ना लो तुम। कद करोगे भाई? इब तो मेरी बेटी भी घरां बैठ ली, इब करियो और चाहे ना करियो। तो मौसी, थारी बेटी का थम करो ना, म्हारी बेटी का हम तमने करांगे। अपनी का कर दिया, तम अपनी का कर दो। तो मौसी, तमने कदे मांग्या है कोनी म्हारे पै, ब्याह में तम कह देंदे ना। इस तै बूझ के देख, इस तै बूझ के देख, ना मांग्या। माँ। हैं, 70 बहनियों का लिए बेबे को जाके कह्या, एक एक करके चीज दे देंगे। माँ। मन्ने तने बेरा गाल में तै लिकड़ना औखा हो रहा मन्ने। ब्याह बाद दिखाया थमने यो रंग भी, ब्याह में कोनी दिखाया। तमने ना बेरा था बेटी, अगर नाटण का मतलब तम नाटणा ए समझो हो, हैं? भाई, अच्छा भीतर आ जा तू। बेबे। भीतर के धरया है? हैं? ये बात माँ कि मैं चा पाणी ना प्याऊं? तो चा पाणी आड़े पी लेगा, भीतर के मैं घुसड़ में ले जाएगी इसने। बैठ जा रे। बैठ जा बेटा। ले, तेरे बे भाई का बजंडा खाली बरगा लागे है यो, इसमें के ले आया है यो? मेरी माँ ने जो सामान दिया करे कोथली का, वो सारा दे रखा है मौसी। अरे भाई, रहण दे, ये है ना, आड़े टसवे बाण की तो जरूरत कोन्या, ठीक है। इसे देणदार तम देखे ना, दाता। अरे जो अपनी बाहण ने, चाहे गरीब तै गरीब आदमी हो, वो भी न्यू सोच्या करे जणू। बस ठीक सै भाई, ले जा अपणे ने। अरे ले, मान करे, ले ले अगला। ले बेबे। कोनी चाहिए मन्ने। ले ले बेटी। ये तो मान अरे ले ले। मान तो थारा जब मानांगे, जब अपनी बाहण का सुथरी तरियां घर बसवावेगा, वा सै थारी मान तो। ठीक है। मौसी। इन तै के हो, 500 पुलड़ियां तै। रुक्या कर। हाय, घर में मेहमान की बेइज्जती करण लाग रही थी तो। अर देख, बेबे बह राखी है मेरी। आ भी सकूं अर जा भी सकूं, सारे काम हो जाए। पर तो जात ए लेण लाग रही जमा ए। बेचारी के गैल पड़ रही थी इसके। इसकी गैल पड़ रही हूँ मैं। और? मन्ने तो इसा तू लागे है। तू भी किमे ना घाट माया लागता। तू इसका भी उस्ताद लग गया किमे ना किमे। मैं तो मौसी किमे बोल्या। अरे भाई ले, इसका रोना पड़ रहा अपनी। हाँ, ले, ये उल्टे कोन दिया करे सैं, दे उड़े। रहण दे ना तू। अरे कदे ब्योंत होगा तो दे देंगे, बता। दे जाएगा अपनी बाहण ने, दे जा। कसूता काम सै। हम तो जात तार ली इसकी, दो बात कह दी तो इसकी जात उतरगी। म्हारी छोरी घरां बिठा दी, उसकी कोई ना। अरे वा तो इनके ससुराड़ियां ने, इसकी सासू ने सोचनी चाहिए थी। बेबे, तू घरां चल अपने, मन्ने बेरा तू दुखी है आड़े। अर बावली, तेरा घर तेरा बाट देखण रहा, चल। ना भाई, किसी बात करे है, घर ने क्यों जाऊंगी मैं? जाके उड़े बुआ तै के जवाब दूंगी? अक लड़ गुड़ के आई हूँ, रूस के आई हूँ। बावली, तेरी बुआ कोनी, तेरी माँ सै वा, ठीक सै। अर हमने तो हमेशा तेरा फर्ज निभाया है ना। बेरा है भाई मन्ने इस बात का, पर इब तो यो ही मेरा घर है, सुख दुख किम्मे आओ चाहे। ये फांसी कोना तोड़ रखी, और जान की बात सै ना भाई, ले जा, जा, ले जा अपनी बेबे ने। ले जाऊंगा तो मौसी। हाँ, तो जा फिर, चले। आज अरे, आराम तै ले जाएगा, धक्के भी क्यों मारे सै? धक्के मारण की शर्म तो कर ले थोड़ी बहुत, मान्ने कोनी लुगाई। बटेऊ कड़े सै, बटेऊ तै बात करूंगा। किसे तै बात करने की जरूरत कोनी भाई, तू जा बस, मैंने सामान ले लिया, बहुत है, तू जा। प्रिया, भाई, जा ना। थारा दुखी सूं मैं, पागल सूं के, मैं घरां चला जाऊंगा नू, अम्मा तै के जवाब दूंगा? के जवाब देगा? मेरी भाण दुखी अर मैं उल्टा चला जाऊं। बुआ तै किमे कहण की जरूरत कोनी, सुपने कोनी आंदे बुआ ने कि मैं दुखी हूँ, सुखी हूँ। अच्छा, तो छोड़ के चला जा फिर, हैं? फिर आड़े बसगा के तू भी? तेरी माँ तै फोन करके कह दे, वा भी आड़े आ जाए। बटेऊ कड़े सै, मैं तो तै पूछूं सूं मैं। अरे, कौन है वो? बाहर जा रहा है 2 दिन खातिर, आओगा जब बता देंगे तने। भाई, तू जा इब घर ने। अरे, ये इज्जत दी घर में, हैं? बड़े सो घर में, संभाल के रखना चाहिए। अर मेरी भाण में के खड़ा माटी करा की तुमने? बेटा, के बताऊं, या राम की कोन माने। चुपचाप बैठ जा। चुपचाप बैठ जा। अरे, थोड़ा बहुत सोच्या करें सैं, हैं, के कहण ला रही, के नहीं। ठीक सै ने? हाँ, कर दूंगी। किम्मे बकण लाग जा सै, ये गया ना बोल, के था गया तेरे? कम तै कम थम नू तो। चल, मैं बात ना करती तेरी गेल। आए, उरे नै। जा बे। माँ, मन्ने ना जरूरत है, रख ले, आ जाएंगे तेरे काम। हम इनके भूखे हां, 500-500 रुपया के हैं। मान के चाहे 10 रुपये हो, चाहे 1 रुपया हो, अर अगला तो 500-500 दे के गया सै, फिर भी तेरे छड़ाई कोनी, बेरा कोनी के करके मानेगी। छीला करके खा ले, घणा ना उछळ्या करे, इतना बोल्या कर जितनी जरूरत है। जब मैं बात करण लाग रही थी, तब बीच में टांग अड़ाणी जरूरी थी? अरे, तन्ने के बेरा कोन्या? तो बात तो ढंग सर की तो कोन करे थी ना, मैं के बोलूं अर। बाबू, मैं के बोलूं अर। बेटा बहू की मेर में मरा जी, नू ना दिखता बेटी का घर उजड़ गया। हाँ, हाँ, इसने तेरे तै कोई मतलब कोन्या। बेटी अगर आए, तेरी सासू ने तो समझा कोन सके थी के जमा डूब गई, उन्ने जमा कोन सोची। मत देखिए। छोरी के पाछे लगने की जरूरत ना है, ठीक सै। ले जा बेटी बैग ने भीतर। तन्ने तो बस इसे लागे सै। ले, तेरा भी राह गुंडा कराएंगे किमे न किमे। के राह गुंडा करेगी? उस तै लड़ेगी? उस तै क्यों लड़ूंगी? तो? सुनार कै जाकर बटेऊ की गुट्ठी करवा के ल्याऊंगी। हाँ, फिर वा राजी हो जाएगी। राजी क्यों? अगले ने कह रखी है कि मन्ने तो टूम छल्ली चाहिए। हाँ, आज गुट्ठी बनवा दिए, तड़कै वा मेल मांगेंगे, वो घाल दिए। के दे देगी? छोरी कै जाएंगी। हाँ, किसा पड़ोसियां की कै ना जा, मत कबूतर से। अरे छोरी कै जाएंगी, फिर ब्योंत हो जिद्दे जाएंगी, अक नू है। तेरी तो सारी जिंदगी न्यू के सड़ेंगी। न्यू के सड़ेंगे। तेरे ब्योंत, तेरा तो हुआ कोन्या। हाँ। ठीक है। तेरे बोलना तो कोनी हो, तू कोनी कित्ते जोगी। इसे बोल बोल लगी माणस ने। अरे ये बाहर घर आले ने कोन बख्शे, बाहर आले ने तो बख्शे के थी। आज किस तरह मेरे भाई की बेइज्जती कर दी। एक बार भी नू ना सोची कि वो आया इतनी दूर तक, अपने फर्ज तो पूरे करण लाग रहा है, ना इसे भी भाई हो हैं जो भाण का ब्याह पाछा उसकी देहली भी ना चढ़ते, सब किमे होंदे सुहांदे भी। पर मेरा भाई तो नाटे भी ना था, कहता अक सारी चीज पुगा द्यांगे मौसी, सारे काम करांगे, पर फिर भी ना मानी। इतना जालिम कोई किस तरह हो सके है? खुद के बेटी होंदे सुहांदे किसी दूसरे की बेटी ने इतनी तकलीफ किस तरह दे सके है कोई? इसका खुद का भाण है, फिर भी किसी दूसरे की भाण ने सुख ते ना रहण देता। जानवरां जिसा बर्ताव करे है। एक बार भी नू ना सोचता, अगर ये चीज इससे की भाण गेल्या होंगी तो इस पे क्या बीतेगी। क्यों आई मैं उसकी बातां में? मन्ने माननी चाहिए थी अपनी बुआ की, अपने भाई भाभी की। वे मेरे अपने ही थे। और मैं नू सोचा करती कि ये आखिर रिश्तेदार हैं, अपने कोन्या। सबसे पहले उसकी बात। मैं आज बात तो करूँगी अपने घर में, पर मेरे मन में एक डर सा है। मैं नू सोचूँ, काल ने अगर थोड़ी भी कोई दुख तकलीफ होगी ना, तो मैं तो अपने घर ने भी कहण जोगी कोन्या। पागल हो रही है के तू? तन्ने दुख तकलीफ, अर वो भी मैं? मैं के, मेरे घर क्यां तै भी मिलेगी ना, तो भी मैं तेरे गेल ही खड़ा रहूंगा। अर फिलहाल मेरे घर क्यां तै भी कोन मिले, मैं तेरा उड़े तै ही साथ निभाऊंगा आखिरी टाइम तई। अर तू नू कहे कि दुख तकलीफ। बेरा है के, मैं नू सोचूं हूँ कि मन्ने माँ बाप का प्यार कद्दे ना मिला। हाँ, बुआ ने सारी चीज़ां की पूर्ति करी, पर फिर भी मैं हमेशा झिझक के रही उनके सामने। तो मैं नू ये सोचूं, मन्ने आपके माँ बाबू तै ना, माँ बाप आला ही प्यार मिला, और आपकी भाण, उसने मैं अपनी भाण और दोस्त दोनों बना के रखूँ। मन्ने तै तो बात करेगी, मन्ने मेरे घर क्यां तै बात कर ली, वे तन्ने बेटी बनावेंगे, ठीक? तू टेंशन ना ले, किसे प्रकार की टेंशन ना ले, मैं तेरे गेल ही हूँ ना, तो बस। बेरा है के, मन्ने सब चीज़ बर्दाश्त है, गुस्सा, प्यार, सब चीज़ एक्सेप्ट है। पर पता है, शुरू तै कदे घर क्यां ने धमकाई ना, कदे किसी चीज़ खातर रोकी टोकी ना, छोटी से छोटी, बड़ी ते बड़ी जिद पूरी करी है। तो बस मैं तो नू ये चाहूँ, थाम भी मेरा ये बचपना संभाल के रखो। चिंता ना करे, मन्ने बेरा है, इतने बोल 2 साल हो गए आपां ने कट्ठे रहंदे, अर फिर मन्ने तेरा बेरा कोन पाटेगा? इसी बावले आली बात करण लाग रही तू। मन्ने तेरा सारा बेरा, तन्ने के पसंद है, के नहीं, तन्ने के खाणा है, के नहीं। ठीक सै। फिर भी तू मेरे पर नू कर शक सा करण लाग रही है। शक कोनी, बस डर सा था मन में। और आज थारे ते ये बात करके वो डर भी निकल गया, तो बस मैं आज अपने घर बात कर लूंगी। अपनी अरेंज मैरिज कोनी, अपनी लव मैरिज है, क्योंकि एक दूसरे ने समझ के ही लव मैरिज होया करे। बिल्कुल। ठीक। चलो, मैं बताऊं शाम तक थमने के जवाब दे बुआ। हाँ। आज के दिन दिखा रहा है यो मन्ने। जिस तरीके ते मेरे गैल बर्ताव करण लाग रहा है ना, कदे महसूस कोनी होण दी इसने मेरे ते। कि आगे जाके यो इसा भी रूप दिखावैगा। कितनी बड़ाई करया करता अपने घरक्यां की, अपने माँ बाप की, खुद नै राम जिसा बताया करता यो। पर यो रावण तै भी भूंडा लिकड़्या। मन्नै ना बेरा था यो मेरी गैल यो सब करेगा। मैं जिंदगी में भी ब्याह ना करवाऊं। कित्ते जोगी ना छोड़ी इसनै मैं। ना अपने घरक्यां आगै अपना दुख रो सकती, ना किसे तै कह सकती। एकली रहगी जमा। माँ, बारिश में शीशा बहुत खराब हो जा है ना, किमे सफेद यो लगवा दिया वॉश बेसिन, अर मैं न्यू कहती सफेद मत लगवाओ। इसनै साबण गेल थोड़ा सर्फ गेर के धो दिया कर। कितना ए धो ल्यूं माँ, उल्टा उसा ए हो जा सै। इसनै रोज धो दे ना तो किमे कोनी होनी। बस ठीक सै, धो रहा है। आगे के? के होया? किसी सै जीजी ठीक सै नै? ल्याए कोनी गए, ले आंदे। क्या बात बेटा? के हो गया? माँ, आप ही नै ब्याह करके गलत कर दिया दिखै, इसा लाग्गै मन्नै तो। किसी बात करण लाग रहे हो? आपां तो सिर्फ ब्याह करया है, मर्जी तो उन दोनों की थी ना। मर्जी दोनों की थी, पर ये मर्जी उसका माँ बाप की, उसकी भाण की, बटेऊ की। साफ साफ बताओ, के कहना चाहो तुम? साफ साफ, मैं वो कोथली ले गया था ना, बगा के मारी। क्यों? मौसी ने 500-500 रुपये दिए, वो बगा दिए। बोली, "तुमने ब्याह में किमे कोनी दिया।" अरे उनकी छोरी उनके घरक्यां ताड़ी है, तो उसमें म्हारा कसूर थोड़ी है भाई। थमने किमे कोनी दिया थारी छोरी तै, जिब ताड़ी होगी। वो तो न्यू कहे, थमने ना दिया ना, जिब या म्हारी छोरी ताड़ी उननै। फिर बेटा, जब तो वो न्यू बोले, हमने कुछ ना चाहिए। या ए तो बात मैंने कही थी, वहाँ मौसी उस टाइम पे तन्ने बोला थी, ले किमे चाहिए कोन्या, ले ये बात तो सब कहा करें, पर थमने देना चाहिए था, थमने फिर एक बात बताओ ना, वो तो चलो हमने ब्याह कर दिया, माँ मान गई रिश्ते खातर, और अगर ना मानते वो भाज के ब्याह कर लिया, फिर उन्हें कौन दान दहेज देता? ये तो सै, नाट जांदे तो ठीक रहंदे, अर वा छोरी भी माँ। बेटा, सारी बातां छोड़, प्रिया ने के कहा, न्यू बता। प्रिया भी माँ मजबूर सै, वा छोरी किमे ना बोल सकती। मैंने कही थी घणी उसतै, बेबे तू घर नै चाल अपने। ले आंदा बेटा। माँ घणी कही मने, वा नाटगी, वा भी न्यू बोली, भाई तू चला जा घर तै, मैं कोन जाऊँ। बस वा नाट रही माँ, उरै बुला ले उसने, बहुत हो लिया। बेटा। छोरी घणी दुखी सै माँ, मन्ने तो बेरा पाट्या। तू कुकर कर उसने ले आ। माँ, तू कुकर ले आऊँ, जे प्रिया कहेगी ना, जिते ले आई जागी। तो जी हम के उसका घर उजाड़ां हां? 5-10 दिन खातर आ जाएगी, मन और सा हो जाएगा, कलह में तै लिकड़ आवैगी। एक बार तै बात करके देख ली, हैं? तो आ जा, मैं तो घणी मना के देखी माँ, और ना मानी वा। तू तो रोज बात करै ना, थारी तो एक बात सै दोनों भाभी नणदां की। ठीक सै माँ, मैं बात करके देखूंगी। मेरी तो सुणदी कोनी वा, तो भाई। बेटा, मारे पीटे तो नहीं है उसके? माँ, छोरी के आंसू कोनी रुकदे आँखां में। अरे, दुखी तो वा थी है पहले, और मैं पहले न्यू कहूं थी, बेटा, जांदा आंदा रहा कर, हमने देर कर दी जाण में नी। माँ, एक बात बता, वो दोनों राजी थे, अर आज बदलेंगे, इसमें अपना कोई कसूर कोन्या। अर ना गए, चलो, ये अपनी गलती है, मानां हां। अर वो देख, मर्द बण्या हांडै सै, वो बटेऊ, अर वो सुसरा, दोनों कोन चू सकदे। माणस नै बदलदे के देर लागै बेटा, पीसा बरगी जीभ हालै है, अक यो न्यू कोनी करया, यो न्यू करणा था। या ए तो बात सै माँ, जीभ हालै सै, इब भी उनकी जीभ हालै है। ना मांगदे शर्म कोनी आई। अर माँ, मांगे है, दे देंगे हम, म्हारा कोई धरती माथ कोनी टिक रहे, पर मुंह खोल के कह तो सही, हमने या चीज चाहिए है। ठीक सै बेटा, इब मन्ने बेरा पाट गया के करणा। एक बार अर्जुन बात कर लेण दे, जे अर्जुन के कहे तै घाल दी तो ठीक सै, ना फिर आगे मैं जाणी, मेरा काम जाणे। माँ, इसा कुछ किमे काम ना करियो, इसतै अपनी बेइज्जती हो, अगले की बेइज्जती हो। बेटा, अपनी माँ पर भरोसा है ना? माँ, खुद तै ज्यादा। बस तो, तू चिंता ना कर, सारे काम सही होंगे, पर जी तो बळै है छोरी कानी। ठीक सै। आजा, रोटी राटी के बेरा खाई होगी ना खाई होगी। मैं कोनी, ना चाह पी, ना पानी पिया। हेलो। हेलो। ठीक सै प्रिया? हाँ, ठीक हूँ भाभी, तू ठीक है? हाँ, मतलब तेरा भाई का पाछा घरक्यां नै कुछ कही तो नहीं तेरे तै? ना, क्यों कहेंगे घर के? न्यू क्यां तै पूछे तू? बस न्यू ही पूछूं, वो मैं न्यू कहूं थी, माँ का थोड़ा सा जी उठ रहा है, न्यू कह ब्याह पाछे तू बुलाई कोना, आ जा रे एक बार 8-10 दिन खातर। भाभी, इब तन्ने बात बूझ ली तो इतनी तो पागल मैं भी कोन्या। मन्ने बेरा लाग गया, भाई ने उरे तै जाए पीछे बताई होंगी तेरे तै सारी बात, उरे के होया के नहीं। तो अगर भाभी तू न्यू सोचती हो मैं उड़ै आऊँ, 5-10 दिन रुकूँ और फिर थाम बढ़िया लेणा देणा करोगे, तो मैं कुछ भी कोन लेऊँ, क्योंकि मन्ने इनकी जात का ढंग तै बेरा लाग गया। भाभी, इनका ना भरे, चाहे इन तै कितना ही दे दियो थम, क्योंकि एक बार जिसका मांगण नै मुंह खुल जा ना, उसका फिर कद्दे बंद ना होया करे। नू ना बोले प्रिया, पहले तो हमने कुछ दिया ए कोनी, इनकी मांग ना थी, हमने दिया कोनी, गलती म्हारे पे भी हो रही ना। कहना इनका भी साचा है। किमे गलती ना करी थमने। और जो पीर तै ल्याया करे, वो सामान बेटी ए तो बरत्या करे। मन्ने उरे सारी चीजां की पूर्ति है, किसे चीज की कमी कोन्या, तो मन्ने कुछ ना चाहिए। अच्छा ठीक सै, तू कहेगी ना उस तरह कर लेवांगे, आ तो जा। हाँ, मैं आ जाऊंगी। ले जाओ, ले जाओ, मैं भी राजी हूँ, ले जाओगे थम। राम राम जी। राम राम, थारी सौ बर। अर मैं नू कहूँ, ले जाओ ना, तो इसका हाथ पर किमे धर दियो, कदी इसने खाली हाथ आड़े धका दो। पहले धका दी थमने खाली हाथ। जी, धकाण की तो बात इसी है, आपकी मनपसंद थी, जिद ना दिखी आपने। जिब्बे तो कहूँ मेरे फूट गए, थोड़ा घणा थमने भी तो देखना चाहिए। कोई बात कोन्या जी, जब फूट गए होंगे थारे, बाकी ये जितना बनेगा उतना देवांगे जरूर। इतना तो कराएंगे कि आगे तै म्हारी छोरी ने कोई दुख ना हुआ। ठीक सै, तो ले जियो इन्हें। ठीक सै। सब बोलण लाग रहा है बटेऊ, जमा शर्म लिहाज ना रह रही, नू ना देखता कौन के लागे है, के लेणा देणा की बात। अगर इसे कुछ मन में थी तो पहले ना बता देता, हम के टाल करते देण में। बल्कि माँ ने तो पूरी तैयारी कर राखी थी, यो देऊंगी, वो देऊंगी। इन्हें देख के न बेचारी ने कुछ दिया कोन्या, ना बात की बुराई मिल रही। बेटी, ये बता, तेरी सासू क्यां खातर लड़ै, क्यां खातर वो बटेऊ लड़ै? माँ। बार बार तू उन्हें बातां ने क्यों दोहराण लाग रही है? बुआ, उनकी आदत जो है वो बता दी मन्ने थारे तै। अरे वाए बात है, इस बात का कलेश कदे खत्म तो होणा कोन्या घर में, मन्ने आदत गेरनी पड़ेगी। कोनी बोलूं मैं किमे भी, ना उनकी बातां ना घोळूं। बेटी, तू चिंता ना करे, जो म्हारे पे बनेगा ना, वो हम तेरा आईगा आदर मान रखांगे, पर तन्ने दुख ना पाण द्यां। अर आगे तेरी सासू अर बटेऊ तन्ने कुछ भी ना कहवै। बुआ, कितना का आदर मान करेगी? उनका कहण का मतलब यो है, अगर उनकी बेटी का घर भी उरे तै भरया जा, कितना द्योगे? प्रिया, तू समझती कोनी माँ का कहणा। उनका कहणा यो, ब्याह में किसी की टूम छली ना गई, कुछ भी तो ना गया। एक बार दे देवां तो वे भी राजी हो जाएंगे, और म्हारा सर तै भी नू बोझ उतर जाएगा कि हमने कुछ दिया कोनी। तो भाभी, समझदारी होणी चाहिए, लेणा देणा तो किसे का ना भरया करे। माँ, मन्ने उन तै नू कही थी, आगे बालक चीड़क हो जाएगा, किमे प्रोग्राम फंक्शन करांगे तो मंगवा लूंगी। ये बिना कोई कारण देंदे सुथरे लागोगे के, नू बता दो। कोई बात नहीं बेटी। बात का मतलब है कि वे तन्ने दुख नहीं देवां, चाहे वे कुछ भी ले ले। के बड़ी बात सै, म्हारे के कोई और छोरी बैठी है, बताइए माँ। भाभी, तू एक बात बता सिर्फ, जिस आदमी की मांग के खाया पार पड़ जाएगी माँ, वो कमाण की सोचेगा कदे? बेटी, सब नै आस होया करे के फलाणी पीर जा, अपणा पीर तै फलाणी चीज ल्याओ, धिकड़ी चीज ल्याओ, उनका भी मन है। अर फिर हमने कुछ ना दिया था, इब दे देंगे। अर बेटी बूढ़ी हो जाए, लेणा तो देणा माँ, कारण होया करे लेण देण का भी कोई, न्यू थोड़ी है जी करे जब्बे। अर भाभी अपणे पीर तै घणा ही ल्याई थी, कितने साल चाल गया, इब तक खा रहे हो के बैठे थम? चाल्या कोन करे बेटी, बस मान होया करे। एक काम कर ले, हाँ, रहने दे तू लेणा देणा करण नै, बस इनकी टूम टूम करवा दे अगले की, उसमें तो खुश हो जाएंगे ना, सासू की, ससुरा की, नणदोई की, नणद की, नणदेव की, इनकी करवा दे बस। ठीक सै जीजी? के ठीक सै भाभी, थम दोनों सासू बहू तो एक हो रही हो, ना में ना अर हाँ में हाँ, मेरे तै तो बूझे कोन रहे, और जब मैं नाटण लाग रही हूँ तो किस जरूरत पड़गी? एक बात बता दूँ बुआ, जै इब दे देगी ना तो सारी उम्र दुख भुगतूंगी मैं। ना तो वाए बात है, थोड़े बहुत दिन का कलेश है, उनका भी सब्र आ जाएगा। अगर अगले कोन्या देवें, बिना मतलब माथा मारण का कोई फायदा कोन्या। और जै इब दे दोगे तो सारी उम्र खातर मुंह खुल जाएगा उनका। सही कहवै तेरी भाभी। और फिर याणा स्याणा होगा, जब और किमे नई टूम करवा देंगे। भाभी तो सही कह, मैं गलत कहूँ, जबकि मैं रह रही उस घर में, मन्ने बेरा उन माणसां का किसे है किसे नहीं, भाभी ने कोनी बेरा माँ। तो जीजी, हम भी तो न्यू ही चाहवां ने कि तमने कोई दुख ना हुआ। भाभी, मेरी बात सुन, मैं नू चाहूँ, मन्ने अपनी मनमर्जी तै ब्याह करया है ना, तो मैं उस्से की मेहनत की कमाई में अपना घर बसाऊं, ना कि उरे तै लूट लूट ले जाऊं। समझो इस बात ने थम। बेटी आरजू, तू इसकी तैयारी कर दे, जो हमने करना है वो हमने करना ही है। ए माँ, रहने दे, कुछ ना करना, ठीक सै, कुछ ना देंदे, बस। या बात कोन्या भाभी, यो करके ही दिखाणा है। और आखिरी बात या है, जै थमने किमे दिया ना, तो काल की बजाय मैं आज जाऊँ। कोनी देते कुछ भी। ते किसी बावली बात करे है यार। वाह। बावली बात तो थम करो हो। बेटी, जब ना लेके जाती तो मत लेके जाने दो उसने। तू चल, आपां बाहर बतलावांगे। हाँ, सही कह। चल। आरजू, मेरी तो अक्कल पर पत्थर पड़ गए बेटी, तू ये बता के करां? माँ, या कुछ भी कोन लेके जाओगी, मन्ने बेरा है इसका। और बता के देवांगे ना, तो खामखा छोह हो जाएगी। अर फिर क्यों छोह करनी है? एक काम कर, रुपये कढ़ा ले, ठीक सै, अलग देसी ने इसकी साड़ी टेकूंगी ना बैग में, उनमें दाब दिए तू रुपया ने। इसने भी ना बेरा लागेगा, और उठे जाके ना सासू देखेगी, तो वे भी राजी हो जाएंगे। रुपये धरे हैं घरां, ल्या राखे मैं। हाँ तो बस तो, पर देवांगे, के बड़ी बात होगी। और उठे जाके ना वे राजी हो जाएंगे तो या भी खुश हो जाएगी। ये वह बात सै माँ, एकदम सोचा तो या भी न्यू ए है ना कि इसका असली पीहर कोन्या, इसके माँ बाप कोन्या, तो शर्म तो चढ़े है इसका भी कोनी। बेटी, या ही मन में सोचा इसका असली पीहर कोनी, हमारा तो मन में फर्क कोनी। कोई बात कोनी माँ, न्यू करके देख ले माँ, के बेरा इनका घर की कास मिट जा। चल ठीक सै, जिक्र ना कर इस बात का। चल। और तू इसकी साड़ी सुड़ी तह कर दी, साड़ी दी। ठीक सै, करती हूँ। बस, बस, बैठ जा। माँ, जा तो रही सै वा, पर मन्ने तो ना लगता किमे ल्यावेगी। इसी तो वा है, और इसे उसके घर वाले। बावली है के तू? इतनी भूंडी कह्या पाछे भी किमे ना ल्यावेगी। और मेरा 100 बच्चा न्यू जच्चा है, अभी कन बा खाली नहीं आया करती है। अरे भाई के उसकी माटी कूटी दी, उसकी हमने कसर छोड़ी ना। और इब भी न्यू नांगी बूची आओगी ना, तो फिर तो दे डालना पानी। ठीक करया तने भेज दी, अर ल्यावेगी किमी न किमी। अरे एक बात और बताऊं तने। यो इब क्यूकर बोला है, यो दुपलड़ा है, बिना तली का लोटा। तन्ने मैं बताऊं के जम्मा ज्ञान को, तेरे में बुद्धि नाम का भोरा भी कोनी। अरे बड्डा स्याणा सूं मैं घर में, सारियां की देखणी पड़े, मेरी बात पे नाराज ना होया करे। इब उनका आगे के न्यू कह दूं, अक धक्के मार दे और कर दे। हाँ, तन्ने न्यू कह देना है। हाँ। अक मैं तो बल्ला बन गया, और तन्ने बेहूदी बना दूंगा। अरे बाकी काम तो हमने दोनों है ना कढवाना है। हाँ, फिर तू सै ना, जिद्दे न्यू हो जाएगी, अक यो तो उसकी बल बोल रहा सै। माँ। अरे मैं सूं तो थारी बल ए। सै तो मेरा ही बाबू, अपना तो दूर होके कित जावेगा। बेटी, चिंता ना करे, जो चोखा ले आई ना, तो अपनी बेटी ने तड़के ही भेज दूंगी। और के माँ, देखिए, ए टिंगर ने भी भेज दिया। हाँ बेटा, जी लाग रहा सै। उतरी दादी रांड का खैया क्यों ना चढ़या तू, हैं? बांसी दे उनने। तेरे ते बतलावेगा ये तो। मेरे ते बतलाओ, 2 दिन हो गए, बताइए, जद तक भी ना रखा हरामजादी ने। इसकी सासू तो कती डूबगी, कती शर्म नहीं आई। देख, ये छोरा भी कोन रख्या गया, बेशरम किते की। धाक के बेहूदी रांड है, हैं? थोड़े ही पीसियां बाबत, अर टूम छल्ली बाबत। देख, छोरा पहले तो राख लिया अर फिर भेज दिया। क्यों? मरोड़ करे थी तो तगड़ी ए करे है, इसी भी क्यों करी? एक घणी बेहूदी रांड सै ना, मैं तो एक बात सोच रही हूँ। बस ये टुकरा आ जावा और आके न्यू कहे, "ले, कर दिया थारा मुंह बंद।" देख, गाल में भी वाह वाही हो है, हैं? ना तो फिर मन्ने वा जानती कोन्या। इब तो मन्ने बात तै बात करी है, जिस हाथ उठ गए ना, उस दिन वा बात सुथरी लागेगी। ना ठीक सै, और वा ल्याओ ना, तो इसने दे दिए, और तेरी सासू को मुंह बजा के मारिए, कह दे ले, कई बेहूदी हो जा है। लेने का बोबा अपना, हाँ। हरामजादी। बाहर इसने भी इब्बे आना था। खैर, ठीक सै। सोमड़ है? हाँ। के क्या ना भाई? संदीप मिल गया के? ठीक सै हाल तो, तेरे धोरै आऊं था मैं भी। मेरे धोरै? के काम भाई? काम की बात तो नू है, वे रपिये कद देगा, नू बता दे। वे रपिये? भाई मनदीप आले। अच्छा, सट्टा लाया करता जो। अच्छा, मनदीप तै के? हाँ। मनदीप तै बात हुई थी मेरी। बात हुई थी? हाँ। कराऊं के बात ही? घूमण जा रहा है वो तो। ये बात कराऊं कहंदा हो तो। ना, मैंने कही थी उसते, वहाँ 15 एक दिन का। अच्छा रे। हाँ, और किता लिया घूम घाम के, उन सीधी सीधी कही है। बोले के तो सांझ ती रपिये दे दिए, ना तो किम्मे भी हो सके भाई, देख सीधी बात सै। अच्छा रे, कोई ना सोमड़ भाई, चिंता ना करे, मैं खुद आ जाऊंगा, उड़े ऑफिस पे आ जाऊंगा, ऑफिस पे दे दूंगा रुपये। इब तो आराम तै कहूँ हूँ, अगली बार नहीं बेरा है, तने बेरा वो है भी साए। ना, ना, मन्ने बेरा है भाई सारा, रुपया है, देना भी पड़ेगा, मैं पहुंचा दूंगा भाई, ठीक सै। जी रल के है ना, नुए पहुंचा दिए। हाँ, ठीक, ठीक। बता दूं भाई मनदीप तै कि उससे का नाम ले था। माँ, वा तो तने भेज दी घरां, अर मन्ने लगाए राख काम के। आए काम करती ना माड़ी हो जाएगी, हैं? इमे सपलोटिए ब्या जाएंगे, लड़ जाएंगे तेरे। किम्मे आग ना लागे माँ। मौसम देख्या तने किसा हो रहा है? तो माँ उस पे पड़वा लेती है, इतने दिन तभी तो खड़े थे, पर ले। मेरा दिखा, के लेकर आई है। माँ, ये तो घणे ही रुपये ले आ रही है इब की बार तो। अच्छा, चलो, बढ़िया हो गया यो तो। देखिए, कुआ करे थी, अक मन्ने देखो ना, देखो ना, जानते दे दिए ना, देख ले, बावली बेटी है या। भाई, देख, कितने रुपये ले आ रही है। ये के, दिखा। सही करे बेटी। तो लाख, लाख रुपये सै। भाई, बैग में और भी घणे रुपये पड़े हैं, तीन चार गड्डी और पड़ी सै अभी तो। अच्छा। मेरी बात सुनो, मन्नै थारे गेल्या ब्याह करवाया, अर ब्याह में मेरे घरक्यां नै कुछ कोनी दिया, तो यो थम ब्याह के नाम का ए मानो, चाहे तो इसनै दहेज मानो, अर जो थारा जी। कोई बात ना बेटी, चलो, देख राम भी राजी हो गया, पीसे आंते हैं, चल भीतर बतलावांगे। ना माँ, भीतर मेरा कोई काम कोन्या, मन्नै थारे तै जरूरी बात करनी है। पैसे थमनै मिल गए हैं ब्याह के नाम के, इब चाहे तो मेरे तै तलाक दे दो, अर जे तलाक ना दो, तो भी मन्नै पुलिस में फोन कर राख्या है। हैं? कम तै कम दूसरी ल्याओगे, उसनै दहेज खातर दुखी तो ना करोगे, परेशान तो ना करोगे। पागल हो रही है के? मतलब पागल तलाक? कोनी हो रही। और ना मेरे घर के मेरे तै कुछ कह, क्योंकि मन्नै अपनी मर्जी तै ब्याह करया था, तो मैं अपनी मर्जी तै छोड़ भी सकूं हूँ। तो जब ये मेरे मर्जी के ब्याह में मेरा साथ दे सकै, तो छोड़ण में भी साथ दे सकै हैं। माँ, छोड़ण की किसी बात करण लाग रही है तू, पागल हो रही है के? के बात? थम तो गिरगिट तै भी भूंडे हो। वो कम तै कम रंग बदलण में टेम तो लगाया करै। थमनै तो नोटां की गड्डी देखते रंग बदल दिया। शर्म आवै है मन्नै, मन्नै इसे इंसान तै प्यार करया अर अपने घरक्यां तै ऊपर बड़ के ब्याह भी करया। इसी बात ना करे तू, अर बात सुन। देख, मैं भी न्यू सोचूं था कि अपना जीवन सुधरे, जिब मन्नै कोई और काम छेड़न की कोशिश करी, मेरे रुपये डूब गए। जीवन सुधर सकै था जिसनै अपनी गलती का एहसास होता हो, जिस माणस नै न्यू लागता हो कि हाँ, मन्नै गलत करया है, लेकिन जिसनै खुद में कोई कमी ना नजर आती हो ना, वो कदे ना सुधर सकता। ना। और दूसरी बात या, इस घर में रहण का तो इब कोई कारण ही ना बचा। पहली बात तो मन्नै तलाक देणा है, और दूसरी बात, पुलिस मन्नै सिर्फ इस्से खातर बुलाई है कि दूसरा ब्याह भी तो करेगी थारी माँ थारा, कम तै कम उसनै तो राजी राखो थम, और कोई कारण ना था। इसी बात के करण लागी? मैं तेरा हाथ जोड़ूं। डट जा। देख, मन्नै छोह में, टेंशन में तेरे पै हाथ भी ठाया, तेरे तै भली बुरी कह दी, पर रुपया चाहे उल्टे दिया। अच्छा। पर तू जाण का नाम ना ले। एक बात बताओ, मान लिया थारा तो लॉस हो गया था काम में, छो छो माणस कह दिया करै, थारी बाण, इसका तो कुछ ना होया था। माँ, बाबू, सारे थारे बरगे हो गए थे। कम तै कम इन तै तो थम कह सको थे। पर मेरा तो दिमाग खराब रहै माँ, मेरे तो बस की बात कोन्या कि मैं भी कह दूं, थम तो कम तै कम चुप रहो। और बाबू, हाँ, तुम्हारी गलती है ना, हम मान लेंगे गलती। देख, मन्नै इसमें पुलिस थाने होने की क्या जरूरत है? पुलिस थाने ये पैसे है ना, बेशक दिया अपने घरां उल्टे, म्हारे भी माटी चढ़ रही थी इसकी। के बात माँ, जो मेरे घर के दें, वो ही उल्टा दे दे, उनका मान मारे जाऊं। मेरा भाई आया था कोथली लेके, वा भी तन्नै उल्टी बगा दी। ये पैसे भी उल्टे दे दूं कि उनका घर नाम करवा दूं थारे? ना, ना, किम्मे जरूरत कोनी। देख, मैं कमाऊंगा तो मेरा कर्जा भी तार दूंगा, अर सुथरी ढाळ आगे भी काम चल जाएगा। पर मन्नै ये रुपये ना चाहिए। माँ। अरे तन्नै समझाऊं था। बाबू बस, हैं? दिखावा करण की जरूरत ना है। ये बड़ी जाड़ी पीसण लाग रहे हो थम। तेरा गन को था, तेरा भाई आज थोड़ी धमकाई थी, और वो भी घणी धमकाया करता। बाबू, गलती तो अपनी है, अर गलती बेबे की भी है, अर मेरी भी सै, अर माँ की भी। अर मैं माफी मांगू हूँ इनकी तरफ से। सबसे बड़ी गलती मेरी है कि मैंने तेरा साथ कोनी दिया। अरे एकला संदीप माफी ना मांगता, माफी हम भी मांगां हां। हम पीसे के लालच में आंधे हो गए थे। बेटी ती कुछ ना कह्या ससुराड़ आळां नै, फिर भी बेटी घरां बैठा रखी है। सिर्फ न्यू, अब तू ल्यावेगी तो इसने दूंगी। या बात भी झूठ बोली मतलब थमने? माँ। हाँ। मतलब इसके ससुराड़ियां ने ताड़ कोनी राखी? ना। ना भाई। बेबे, यो के करया? अरे म्हारा जो करया वो आंधे होकर करया, पीसे के। पैसा के चक्कर में बहू नै तो सब दुखी कर दे हैं और अपनी बेटी का भी उजाड़ दे हैं। या ना सोची थी मन्नै, या तो तेरे पेट की जामी हुई थी, कम तै कम इसके बारे में तो सोच यार तू। हाँ, तो सारी की गलती हो रही है ना। कोई बात ना माँ। की माफी मांगू हूँ। इब तो मन्नै अफसोस भी कोन्या, जब तू अपनी ए बेटी की ना हुई, मेरी तो कित तै होती। ना भाभी, गलती होगी म्हारे पे, अर किम्मे ना चाहिए हमने, अर ना मैं लेके जाऊं किम्मे भी, पर तू भाई ने तलाक ना दे भाभी। थारा तो ब्याह आपस में हो रहा ना, तुम खुश रहो, म्हारा उसमें खुशी है। अरे बेटी। टोटा नफा होगा तो भुगत्या जागा, देखी जागी। और ये पैसे तुम नहीं, थारे घर जाके मैं दे के आऊंगी और हाथ जोड़ के आऊंगी। मैं माफी मांगूंगा, तेरी भाभी ते भी बहुत गलत तरीके ते बात करी। इतने गिरोड़े कोन्या अक वे थारे पे माफी मंगवावेंगे। समझ गए, वे तो खुद अपनी गलती मानै हैं अक म्हारी गलती, हमने ब्याह में कुछ ना दिया। कोई बात ना बेटी, तू तो समझदार सै, हैं? आ देख, तेरे भी अक्कल लागी हो ना, आगे तो किम्मे नहीं कहती बोड़िया ने। आगे ऐसा कोई काम नहीं करांगे जिससे तेरे दिल पर ठेस पहुंचे। हमारी गलती है, पैसा बेरा नी आदमी धर के झूठ के साथ बुलवा दे है। माँ। मैं शर्मिंदा हूँ तेरे ताई। मन्नै बेरा है, इन तै के सोच के ब्याह करा था मन्नै। न्यू सोची थी कि इनका एक बाण है, वा ब्याह दी थी आधी, इब इनके घर में कोई कोन्या, मैं जाऊंगी तो आप मन्नै बेटी बना के रखोगे, सिर्फ यही सोची थी मन्नै, और मैं यही चाहूँ अक मेरे माँ ना थी, बुआ ने माँ आला प्यार दिया, तो इब आगे थम मेरी माँ बन के रहो। आगे शिकायत का मन्ने मौका ना सासू ना चाहिए, माँ ही चाहिए। ठीक सै। चलो। तू ले जा भीतर। अब छोरी, तू भीतर सासरे जाण की तैयारी कर ले। ठहर बाबू, इब अपणा